जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर बाराव पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। गायक कवि दशरथ आडे, पांडुरंग तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। बोलो भवानी माता की जय। श्री रामराव महाराज की जय। हा, म भजन बोलेवाळो दशरथ महाराज। वाह। नागलगिद्दा मंडल, करसगुत्ती ग्रामम, पांडुरंग तांडा। वाह, वाह। YouTube channel, हाँ। रामजी नायक RB। वाह, वाह। मुनगेपल्ली तांडा। वाह। और साथों साथ झिलेन साथ देवा बाबूराव, हाँ, पवार। पवार। और साथों साथ होमनाथ राठौड़। वाह, वाह, वाह। आपणो भजनकारी सुभाष चव्हाण, वाह। वडगावकर। और साथों साथ मोतीराम, हाँ, जाधव, एरबोगड़ा, गोमा साधु तांडा। वाह रे वाह। आज से उपस्थित वेगे छ। म भजन शुरुआत करूँ, सेन हात जोड़ताईन सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। पेली विनती रे तो नरा सेवा भाऊ। अशा प्रकार। हा। सेवालालेन नमन करताईन। वाह। भजनेन शुरुआत करे, शुरुआत करे। वाह, वाह, वाह। काई भी करणू पड़े ना, हा, संत संगेन लागणू, संत संगेन लागणो। संत संगेन लाग पराणी, ए भारी आजी जगागर। हा, हा, हा। ए लेणू लागेनी जोग पराणी। ए आजो दावा चालो गारा। संत संगेन लाग पराणी। अरे भाई। वाह। मनक्यान जरा मपणो आवगो। हाव। तो ओरो गरबा काई भी कराती पण तुटच। तुटच, तुटच। असेच प्रकार रावण काई किदो? हाव। धने वेगी र रावण तपेनो, वर मांगो शंकरेर कना। धने वेगी र रावण तपेनो, वर मांगो शंकरेर कना। धने वेगी र रावण तपेनो, वर मांगो शंकरेर कना। धने वेगी रावण तपेनो, वर मांगो शंकरेर कना। धने वेगी रावण तपेनो, वर मांगो शंकरेर कना। रावण विचार करना, तप मांडो वने माई जाना। मालम वेगी र होई देवेनो। ये भजने सांभळताणी संतोष पवार, ओर संत भी 21 रुपया सप्रेम भेट आवच। ई बेटी जाम बावली ओर काम कमाई बरकत दिया, हरिवेल मांडे ले जाके जाच। धने केणो र रावण तपेनो। धने केणो र रावण तपेनो। रावण विचार करना, तप मांडो वने माई जाना। मालम वेगी र होई देवेनो। धने केणो र रावण तपेनो। ओ देव विचार किदो मनमा। चलो आरो रावणेर कना। पूछे लागो र ओर खबर। धने केणो र रावण तपेनो। असे प्रकार रावण विचार करतानी तप मांडो। हाव। मांडते बराबर शंकर भगवानेन मालम वेगी। परसण वेगो। जना शंकर भगवान ओती रावण परसण वेगो, परसण। वेगो। परसण वेतानी। हा। भगवान रेन केन लागो रावणेन। हाव। काई करता तो तप मांडो जी केताई पूछेन लागो, पूछेन। लागो जय। धने केणो र रावण तपेनो। धने केणो र रावण तपेनो। रावण विचार करना, बोले लागो रे ओई देवेना। मांग जको देणु लागो मना हो। धन केणो रावण तपेनो। शंकर केरो रावणेना। येस ठिकाणेरो पंडू चव्हाण, पंडू चव्हाण ओर संत भी 51 रुपया देम आवच। ए बेटो जो बापू ओर काम कमाई बरकत दिये, हरिवेल मांडेन ले जाके विचार छ। धने केणु रे रावणा तपेला हो। रावण बोलो रे देवेना। वाळा वेणू रे जागा झाडेना। चांदा सूर्या वजाळो करे। धन केणु रावण दबेलो। असे प्रकार शंकर भगवान वचन देना को, तू जो मांगेची, हा, जकोण म दुचू। दुचू, दुचू। उठ जो। दुचू केतेती के बराबर रावण काई कीदो? हा। मन कलागो मार घरे माई। हा। जाग झाडे सारू कलागो वाळ चाय। वाळ चाय। मेघराज कलागो मार घरे पाणी भरेन चाय। पाणी भरेन चाय। चारी वडी अंधारो रेणो पण मार घरे वजाळो रेणो, वजाळो। रेणो। हमें केते वचन मांगो, वचन। मांगो। शंकर विचार करना। वचन दिनो रावणना। धन्य वेगी भगवान। रावण दबेलो। अशा प्रकार से मांगले ताणी। हा। जना वजी काई केला गो? काई केला? तार पार्वतान देणु लागच केला गो मन। वा वा, तार राणी सुद्धा दे दे। तार राणी सुद्धा देणु लागच। हा। जना वो आत्मा लिंग येतो। हा। वो आत्मा लिंग मांग लीदो। वा, वा, जना शंकर भगवान रेन केला गो। हा। ई आत्मा लिंग छ पण ना। हा। तू लेलेन जो पण कती हेट मेलेस मत केलागो। वो तो तार घर ले जाव जेताणी वाटे पर कती मेलेर छे। कती मेलेर छे नी। हा। तार घरे ले जान मेलणो। वा, वा। हानु केताई शंकर भगवान, हा, ओन वचन दिनो, वचन। दिनो। वचन देते बराबर। हा। हा, ये भजन सांभळताणी शंकर पवार, येस ठिकाणेर वसंत 21 रुपया सप्रेम देम आवच। हा, भुलाबाई पवार, वसंत 10 रुपया सप्रेम देम आवच।